जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं
कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु ते। क्लीं क्लीं कामाख्य क्लीं क्लीं नमः। कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनि त्वं देवी जगतां माता योनिमुद्रे नमोऽस्तु